चश्मा होवे ते मैं मुर्शिद वेखना रजां। ओ वाह। ओ हो। सतगुरु सामने होवे ते किन्ना मजा महाराज। केह् आखा दा, सुनो शब्द। मुर्शिद दिक्खियै रज्ज नहीं होवे, मुर्शिद रब दा रूप होंदा। जय श्री राम। ए तन मेरा चश्मा होवे ते मैं मुर्शिद वेखना रजां। हो, लो लो दे मुड़ लख लख चश्मे, ते मैं इक खोलां इक कजां। ओ, इन्ना वेखिया सबर ना आवे। वाह, वाह। ते मैं होर किते वल की भजां। ओ, लोक रिश्तेदारें कन्नै प्यार करदे न, पर संत अपने रब कन्नै प्यार करदे न। सुनो शब्द, संतें दा प्यार रब कन्नै। मुर्शिद दा दीदार वे सूफी, मुर्शिद दा दीदार वे सूफी, ते मैनू लख करोड़ां हजार। ओ, अच्छियां लग्गियां लैनां ते मुर्शिद दे लेई ताड़ियां बजाओ सकदे हो। भट्ठी वालिए, वाह, वाह। भट्ठी वालिए, हिजर तेरा जे पानी मंगे, ते मैं खूह नैना दा गेड़ा, जी करदा तेरे सामने बह के, ते मैं दुख पुराने छेड़ां। वाह। ओ जी करदा तेरे सामने बह के, जय हो। ते मैं दुख पुराने छेड़ां। जेह्ड़े सतगुर दे नाल प्यार करदे आ ना, रब दे आशिक ऐ, ओह् शाम नूं रुक जाएओ, फिर रूहानियत महफिल लग्गेगी इन्हां दे चरणां दे विच। फिर देखना भी किन्ने क रब दे आशिक ऐ, नितर के सामने आए ही जाने आ। मिगी पता है कि सूफी कोल मटीरियल बड़ा है। चलिए, अस रातीं सुनगे। इक स्थाई अंतरा, फिर हजूर तो रहमतां लवांगे। हां जी। भट्ठी वालिए, चंबे दिए डालिए, पीड़ां दा परागा पुन्न दे। वाह, वाह। भट्ठी वालिए, चंबे दिए डालिए, पीड़ां दा परागा पुन्न दे। तैनू देवां हंजुआं दा भाड़ा, तैनू देवां हंजुआं दा भाड़ा, पीड़ां दा परागा पुन्न दे। भट्ठी वालिए, चंबे दिए डालिए, पीड़ां दा परागा पुन्न दे। छेती छेती करी मैं ते जाना बड़ी दूर ऐ। छेती छेती करी मैं तां जाना बड़ी दूर ऐ। जित्थे मेरे हाणियां दा तुर गया पूरे। जय हो। भाई दिक्खो, हाणी सूफी दे शब्द सुनो। हाणी कु'न ऐ? अस बड़ी दूर, छेती छेती। अस बड़ी दूर आए आं। हाणी कु'न ऐ? मीरा। नानक, कबीर, द्वारका नाथ, असें उत्थै जाना ऐ। सुनो शब्द। छेती छेती करी में तां जाना बड़ी दूर ऐ, जित्थै मेरे खानियां दा तुरी गेआ पूरे। जय हो। उस पिंड दा सुनी दा ना माड़ा, पीड़ां दा भला जा पुन्नदे। तैनू देवां हंजुआं दा पाड़ा, पीड़ां दा भला जा पुन्नदे। में सना दा हा, जिसलै में पंजाब जन्ना ना, मतलब में पंजाब रौह्ना, जिसलै में पंजाब जन्ना ना, दिनें मेरी कथा होंदी ऐ, रातीं मेरी एह्कड़ी मैह्फल होंदी ऐ। मैह्फल होंदी ऐ रातीं, एह्कड़ी मैह्फल च रात लाना में। पंजाब च जाने दा मेरा इ'यै मकसद होंदा। जय श्री राम, बोलो। किते एह् ना समझ लियो कि घर दा जोगी जोगड़ा ते बाहर दा जोगी सिद्ध, सच्ची मुच्ची फरिश्ते हैगे आ। सच्ची मुच्ची बहुत सारेआं दी जिंदगी बदली ऐ इन्हां ने। एह् कोई में इ'नें पैसे थोड़े नहीं दित्ते आ। एह् सच्चा दरबार ऐ, में पैसे करके थोड़ी आया। ना, ना, ना। एह् आखा दे, "सूफी, तुसीं पैसे कन्नै नप्पी देगे यार, तूं आना ऐ।" में केहा, "सच्चे पातशाह, में तुहाडा प्यार लैन आना ऐ, तुहाडे संगतां दे दीदार करन आए आं।" और एह् सच्ची मुच्ची इन्हां ने बहुत सारियां जिंदगियां बदलियां। अच्छा मैसेज दे रहे ने, मनुक्खता नूं प्यार सिखा रहे ने, भाईचारा सिखा रहे ने, वैर, ईरखा, नफरत दियां कंधां ढाह रहे ने मेरे सच्चे पातशाह। ऐसा कर्म जो करे, ओह् फरिश्ते तों घट्ट नहीं हुंदा। बजा लो हुन ताड़ी। चलो, आखिरी लाइन, फिर मैह्फल लावांगे, आखिरी टप्पा कहना। सौंगियां हवावां कर भर अपनी, तारियां नूं चढ़ी गया मट्ठा मट्ठा ताप नी। महाराज जी, हां। सुनो सूफी दा। सतगुरु नहीं मिले ते संगतां बमार होई जंदियां न। तारेआं नूं चढ़ गया मट्ठा मट्ठा ताप नी। सतगुरु कन्नै संगत ऐ ते संगत कन्नै सतगुरु। सुनो पॉइंट। जय हो। पीर मिलिया ते पीड़ ना जाए, ऐसे पीर नूं की करना। मुर्शिद मिलिया इरशाद ना दिल नूं, ते ऐसे मुर्शिद नूं की धरना। जय हो। जिस हदी कन्नै हदायत नाही, ऐसे हादी नूं की फड़ना। जय हो। जे सिर दित्तियां सूफी यार राजी होवे, ते सूफी मरनों मूल की डरना। जय हो। बंदा काले कुत्ते नूं मत्था टेक लू, सप्प नूं मत्था टेक लू, डंगर नूं मत्था टेक लू, पत्थर नूं मत्था टेक लू, बंदा बंदे नूं मत्था नहीं जे टेकदा। बंदा बंदे नूं मत्था नहीं टेकदा। जींदे जी मरन तों भाव ऐ सिर चरणां च रख ते अपनी मैं मुका। ते फिर सौदा मिलना सच दा। जिन्नी देर तक सिर ते झुकदा पिया पर मन नहीं झुकदा पिया, ओह् मन नूं सूफी झुका ते फिर सौदा मिलना। आखिरी लाइन ऐ, आनंद मान लियो। सौंगियां हवावां रो रो कर भर अपनी, तारियां नूं चढ़ी गया मट्ठा मट्ठा ताप नी। जंज सावांगी दा रुस गया लाड़ा, पीड़ां दा परागा पुन्नदे। तैनूं देवां हंजुआं दा पाड़ा, पीड़ां दा परागा पुन्नदे। सज्जनो, संत दुनिया अग्गें नहीं रोंदे, संत परमात्मा अग्गें रोंदे। हंजू अत्थरू होंदे, संत चोरी रोंदे और अपने रब अग्गें रोंदे। प्हाड़ा कैह्दा देआ दी ऐ? हंजुएं दा, अत्थरुएं दा। मेरे कोल अत्थरू न। संत जल को थल बना देंदे। जय हो। संत जल को थल बना देंदे, मोयां विच जानां पा देंदे। एह् अमर सदा लेई हुंदे ने, फरमान जो मुखों कह देंदे। संतां दे वचन अटल हुंदे, रब नूं भी मनने पै जांदे। जय हो। रब नूं भी मन्नने पै जांदे, रब नूं भी मन्नने पै जांदे। आप संगतां दी जय जयकार, सच्चे पातशाह दी जय जयकार। दास कोलों कोई गुस्ताखी होई होवे तो बख्श देना। एह् नाचीज़ इंसानी जामा च आके बंदा लक्खां गलतियां करदा ऐ। तो मैं शुकराना करदा संगत मां दा। आप संगत मां हो, मेरे सिर दी ताज हो, मेरे साहिब दा दरबार सजेआ ऐ। तो आओ, परम पूज्य परम आदरणीय जो इन्हां दा हुक्म होएगा, तो बस इन्हें बिन मनदे जाइए, इन्नी क सेवा प्रवान करो, अग्गें जो हुक्म होएगा। अस सूफी हुंदा अपनी तरफा और सारी संगत तरफा बड़ा बड़ा धन्यवाद करगे, जेह्ड़े पंजाब च आनियै फ्री सेवा करन आए दे न, फ्री सेवा। तो असें सेवा जे लैनी ऐ, अजें नहीं, छोड़ना नहीं, कल लैगे। पर हून साढ़े बिच संत श्री पीयूष शास्त्री जी आए दे न, संत श्री सुभाष शास्त्री जी हुंदे सुपुत्र, हर साल सानू आशीर्वाद दिंदे न। अज्ज पीयूष हुंदे कोलों असें आशीर्वाद लैना ऐ। तो बाकी कार्यक्रम लास्ट च तुसें दसगे कल दे बारे च। जय श्री राम। टाइम थोड़ा सा, जय श्री राम।